वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। चलली सेवा का घरे मैया चलली सेवा का घरे मैया चलली सेवा का घरे मैया चलली सेवा का घरे। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सुबह शाम होखे पूजा होत न कबो तरबा बड़ा नीक लागे जब से चढ़ला तरबा सुबह शाम होखे पूजा होत न कबो तरबा दिल से बोले जय माता दी ओकर माई दुख मैया चलली सेवा का घरे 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 मैया चलली सेवा का घरे। म्यूजिक बाय बिटनेस प्रेमी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। पूरा तोहर श्रद्धा करी है हमें उनका में सपति विकस बावाली कर मैया जी के भगती पूरा तोहर श्रद्धा करी है हमें उनका में सपति उज्जवल रवि मुखिया जितेंद्र मैया जी के ध्यान मैया चलली सेवा का घरे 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 के मैया जी बघावा सवारी सुनले पुकारा बिया महतारी गुज रहल बा जय जयकार सबे भगतन विनती करे मैया चलली सेवा का घरे मैया चलली